संगवारी मन ला राम राम। हमार संगवारी चैनल मा आप मन के स्वागत हे। आज मैं गली म रेंगत रहेंव तरिया जाए बर। कभो कभो तो जाथंव तरिया, पहिली जमाना म रहे ना, त रोज तौरी गा तरिया जाके, कमल के फूल रहे, पोखरा रहे, अउ तालाब बड़ा फरियर रहे, निर्मल तालाब एकदम। बचपना म ना हम खूब तरिया म तौर तौर के नहाएन, अउ पेड़ ले कूदन, अउ कई प्रकार के करन गा। अउ अब वो मजा ना, अब समय जाथे त बदल जाथे गा, का करिहा। ऐसे में तालाब देखिहा ना, तरिया ले एकदम, अरे, पानी के दुर्गति हो जा रथे। हाँ, अब सब समय के बात होथे। तो रास्ता म वो बबा मिल गइस, सियान, मार तमतमाए एकदम, अपन वो नाती अउ नतनीन ला भसेड़त रहिस, फलान ढेकान कहि कहि के। त मैं पूछ पारेंव, "का होगे सियान?" "अरे, वो लइका मन तोला का उचटा दिहिस?" "अरे, देख ना गा गुरुजी, हैं, ए नवा नवा लइका मन ना का का कहे ल सीखे हे।" अब वो, अरे, वो ना, लइका मन एक दूसर ल कथे नहीं गा, वो पढ़इया लइका मन, कॉलेज करे एक लइका मन, अउ ऐसे खुसुर फुसुर कहि कहि के, अब वही बुता ल महूँ ल कहत रहिस हे, हैं? अब इनको एको लाज शरम लगथे? त मैं कहेंव, "का कह दिहिस?" "का कह दिहिस? ददा, I love you." आय, अब ए ददा ल I love you कथे गा। अरे नोनी बाबू एक दूसर ल I love you कथे, ओला फलाना ल कथे, वो कथे, अउ हैप्पी फादर्स डे। त महूँ कहेंव, "ददा, ए का फादर्स डे? अउ I love you ददा?" त हमन कभू जानन ददा अइसनहा, ए कहाई ला, ए आजकल के नवा लइका मन का का निकले हे। अउ मोर तो जीव ह भारी बगिया गे हे। हाँ, तर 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 दे दंव, अइसे लगत हे। लेकिन का करबे, भारी मया हे ना ये लइका मन बर। त इनकर वही मन इनका गुस्सिया रहे कि तुम नवा चाल सीखे हा, का का कहिथा, ऐसे हे, वैसे हे कहिके। हाँ, बात ऐसे हे सियान कि आजकल अब ना नवा जमाना के हिसाब से एक दूसर ला मैं तोर सम्मान करथंव, मैं तोर रेख देख करथंव, मैं तोर प्रेम करथंव, ऐसे कहे के ना ए समय चलन आ गे पूरा विश्व भर म। ओही सेती ना तोला कहि दिस होहे गा ददा, I love you कहिके, त काहे बगिया गे हस अतेक भारी? ए कोई कहे के चीज हे गा? हैं? अरे, लइका मन बर दाई ददा के मया रथे, दाई ददा मन बर लइका के मया रथे। हम एक दूसर से मया के डोरी में बंधाए हन, ये कोई अइसना कहे के चीज हे? हैं? ये छिछोरापन हे, मोला अच्छा नहीं लगे। अब ओतको म गुरुजी तैं जरे म नून घिसरत हस, कथे लइका मन ऐसे कहिके। हाँ गा सियान, आजकल ना, पहिली जमाना म का रहे कि हमार जादा पढ़े लिखे के एरिया ना रहे, हमन छोटे छोटे कुनबा म रही, जंगल के बीच म रही, गांव म रही, संस्कार गांव के पड़े। त सुत उठ के अपन दाई ददा के पाँव परे के रिवाज रहिसे, गुरु मन के पाँव परे के रिवाज रहिसे, अपन ले बड़े के पाँव परे, सम्मान करे। अब ओही ह ना दूसरा बदल गे हे, अब हाय हेलो हो गे हे, अउ ओकर बाद त I love you म बदल गे हे कि भैया, bro, I love you, sis, I love you, mom, I love you, dad, I love you, फलाना, I love you, doggy, I love you, cat, I love you। सबे ल जेने ल पाथे तेने के लइका न आजकल I love you कथे गा। ये I love you के मतलब अब ना मैं तुमसे प्यार करता हूँ नहीं रहि गे हे, कहि दिहिस मुँह म तेन वाला I love you रहि गे हे। हाँ, लेकिन ये बात के बड़ महत्व हे। कैसे महत्व हे सियान? हैं, कैसे गुरुजी बोलथस तैं? ये बड़ महत्व हे कि हाँ, हावय, बड़ भारी एकर मायने हे एकर। देखा, हमार भारत देश म तो, हमार गांव देहात म एक दूसर के सम्मान कही हम प्रेम कहत रहे, है ना? एक दूसर के मया अउ एक दूसर बर हमन अब रात भर कैसे जाग देत रहे, लइका बीमार परे त छाती म धरे धरे घूमच, अउ मेला जात त खांधा म चढ़ा के जात, "ले बाबू, मैं जतका त ऊपर ले देख।" अउ अब रात दिन कमात धमाच अउ अपन पेट ला काट काट के लइका के कपड़ा लत्ता लेवच, पढ़ाई लिखाई के पुस्तक कापी लेवच, यही तो सब मया हे गा। ऐसे थोड़े देख होथे कि मया I love you कहे तहे मया होगे। अब देख दे, तोरो एक झन बाबू ह पढ़ लिख के बड़ पैसा कमात हे, त सबके ला के तोके धराथे ना, अही हे तो मया हे गा, अही तो I love you हे। अउ ओकर बाद तहाँ तोर बात ल मानथे, ओतका बड़ नौकरी म हवय, आथे तोर पाँव ल परथे, दाई बाबू के हालचाल ल पूछथे। एकरे बर ना का होथे, अब तैं तो भागमानी अस गा के तोर लइका हावय बने बने, तोर लइका मन सेवा सटका करत हे, तोर लइका मन पूछ परख करत हे, तोर लइका मन बुढ़ापा के सहारा हे, तो तोला कुछु कमीच नहीं होए देवय। तैं एक गिलास पानी मांगथा त तोर बर तैं सोझे नल के पानी मांगथस त तोर बर आरओ के पानी आ जाथे, है ना? तैं छींकथस, थोड़ बहुत सर्दी होगे त वो डॉक्टर ला बला लेथे। त तोर सही भागमानी ना बाबा, ये दुनिया म नहीं बहुत आदमी। हाँ, त आज एक दिन ला पूरा विश्व हर कहिस कि एक दिन भाई ददा मन के नाम कर देथन, अपन अपन ददा ला सुरता करा। जेकर ददा हे, तेमन अपन ददा के सुध लेवा, अउ जेकर ददा नहीं हे, तेमन दूसर कोई परे डरे ददा होहय, ओकर कुछ मदद कर देवा। अब का बोलथस बाबू, ये गुरुजी हो कथस परे डरे ददा? अरे अइसे गा, जइसे लइका अनाथ रथे ना, कोई नहीं रहे लइका के, तो ओला हमन अनाथ कहि देथन। ओइसने कतको झन ददा हे गा ये दुनिया म, जिन्हें ना अनाथ हो गए हे, ओकरो कोई लइका नहीं हे, हावय तभो नहीं हे, अउ नहीं हे तेकरो नहीं हे। कोनो एक्सीडेंट म खतम हो गए, कोनो बीमारी म खतम हो गए, कोनो ह झगड़ा लड़ाई म अलग हो गए, कोनो के लइका मन परदेस गए त अपन ददा ला वृद्धाश्रम म छोड़ दिहिस या मरे बर छोड़ दिहिस। अइसना ना दुनिया म बहुत कन ददा दाई हे, जेकर कोनोच नहीं हे। तब सब देश के सरकार मन ये बैठ के निर्णय लिहिस कि भाई एक दिन के बहाना हम सुरता करबो अउ उनकर ख्याल करे के कोशिश करबो। तो हमार देश में होय कि विदेश में होय, बड़े बड़े ए समय वृद्धाश्रम चलथे। कई झन मन बड़े बड़े पढ़े लिखे लइका मन उहाँ पैसा भी देत रथे कि भाई मोर ददा सही वो ददा मन हावय, वृद्ध हो गए हे, ओकर कोई देख रेख करे या नहीं हे, तो ओकर खाना पीना, कपड़ा लत्ता, दवाई उहू मन ला मिल जाए। अउ सरकारो देत रथे, कतका दानी मन देत रथे, इहू ठो यज्ञ बरोबर काम हे। हाँ, ओइसने दाई दिवस आथे, दाई मन ला ओ दिन याद करथन। हाँ, तो गुरु दिवस आ जाथे, अउ प्रेम दिवस भी आ जाथे, अउ योग दिवस भी आथे, पर्यावरण दिवस भी आथे, पानी दिवस भी आथे। ये एक एक दिवस मनाए के मतलब ओतकेच हे कि हम ओला सुरता करी अउ ओकर महत्व ला समझी। हम भुला गए हन, तेला नवा जुन्नी कर ली, फेर से नवा जुन्नी कर ली भाई। का अइसे नहीं का होहय, दिवस नहीं मनाबो तो? अरे कतको बरस बीत जाहे गा, सुधेच नहीं लेहे कोनो। हाँ, अब ये देख ना, अभी तोला ददा I love you कहिस हे, तो गुस्सिया गए हे, तो रुसिया गए हे कि एके दिन भर मोला मया करबे, एके दिन भर मैं I love you हूँ, अउ मोर गोड़ कोन दबाहय, मोर कथरी ला कोन धोहय, मोर ये कपड़ा लत्ता ला कोन साफ करही, मोला दवाई कोन देहय, तो आज तक सुरता आइस हे कि नहीं हे? हाँ बाबू, सुरता आइस हे। हाँ, के लइका मन ना, मैं जतका करेंव गा अपन ये लइका मन बर मया करके, अपन पेट काट के, अपन जांगर भर कमा के, अउ जतका हमर बुद्धि रहिस बाबू, ततका कन अपन घर दुआर ला संभालेन। अउ लइका मन गा बड़ मैं भागमानी हूँ कि मोर लइका मन ना मोला बड़ प्रेम करथे। अउ ए नाती नतुरिन मन ना चटकइया लेहे रथे, हाँ, उचकात रथे। ददा, बबा, दादा, अइसे कहि कहि के नान नान मन अउ गा एकदम, हाँ, बड़ नीक भी लगथे। तो तैं काहे गुस्सा करत रहे गा? अरे ऊपर छवा ते गुस्सा करत रहेंव गा, ये हमका अंग्रेजी अंग्रेजी कहे नहीं आए, अउ छत्तीसगढ़ी में बोल देती तो थोड़कन समझ में आ जाते। कहती पाँव परंव ददा, आज बताओ तोर बर मैं का करंव, आज तुंहर दिवस हे, मैं का करंव? तो महूँ बता देतेंव गा कि वो पड़ोसी लइका के, ओकर लइका ह छोड़ के चल देहे हे, ओ बपुरा के ओकर लइका बहू कोनो देख रेख नहीं करे गा। वो अपने हाथ म रांधत हे, खात हे, अउ बीमार पर गे, त जेन पड़ोसी मन कुछ कर देन हो जाथे, त महूँ छ ना, त ठीक कहे गा बाबू कि ए अपन गाँव म घूम के मैं देखिहां, अउ जेकर लइका मन छोड़ दे हे वृद्ध मन ला, तेकर बर आज कुछ न कुछ करबो गा। हाँ, कुछ न कुछ करबो। हमर सरकारो करथे, वृद्धा पेंशन देथे। वृद्ध मन होगे ना, त दू पैसा दवाई पानी बर ओकर हाथ म रहय, अउ हारी बीमारी बर रहय कि कार्ड भी बना दे हे। हाँ, बीमारी रही त प्रधानमंत्री आयुष योजना अउ अलग-अलग राज्य के भी कुछ योजना हे, अउ राशन कार्ड भी दे देथे, चाउर, कम से कम भूख मत मरे कहिके, अउ तीर्थाटन भी करा देथे। आजकल तो सरकार मन गा घुमा देथे, तो तोर लइका नहीं हे तो चल हम ही घुमा देहन कहिके। यही सब बर ना ये सब दिवस बने बने हे, ताकि वो दिन हम थोड़कन ओ बारे में सोची अउ समझी। आज नहीं तो कल का जमाना आ जाए, का ऊपर का विपत आ जाए, तो एक दूसर के विपत ला समझी अउ समझ के ओकर कुछ मदद कर दिही। तेने हरे गा फादर्स डे, मदर्स डे, दाई ददा दिवस, पेरेंट्स डे, पर्यावरण दिवस, जल दिवस। तो लइका मन के ना बाबू हुआ, तुमन ना ये खुसुर खुसुर हाँसत रहथा, तो ये I love you कहे भर म फादर्स डे नहीं होय ना। आज के दिन सोचा कि तुमन अपन दाई ददा बर साल भर तक का करे हा, अउ तुंहर दाई ददा तुंहर बर का करिस हे, तुंहर का कर्तव्य हे, उनकर का कर्तव्य रहिस हे, उन अपन धर्म कैसे निभाइस हे, तुन अपन धर्म कैसे निभात हा, है ना? अपन अपन कर्तव्य करे के दिन, सुरता करे के दिन हे, आज ओकर समझे के दिन हे, आज ओकर बारे में विषय का चिंतन करे के दिन हे। जम्मो लइका, हमरो कोई ददा हे, है ना, हमरो कोई लइका हे, तो कोनो जेन ही लइका हे, वो काल ददा बनही। आज जेन ददा हे, तेन कल लइका रहिस हे, तो ये तो चलत रथे गा, है ना? तो ददा तो कोई न कोई बननेच हे। तो हम अपन ददा बर जइसना व्यवहार करबो, हमर लइका ह देखत हे, तो ओइसने ही कल ह हमरो ला करही। ये तो बने बात हे भाई, जे रास्ता ते बनाबे, तेने रास्ता में लइका ह चलही। हाँ, तो आज के दिन ना, ये रास्ता का बनाए के दिन हे। अउ सुग्घर ये लइका मन देखा संगवारी होवा, तुहरो आसपास म अइसना कोई बुढ़वा ठोगड़ा यानी हो गए हो, बुढ़वा हो गए हो है, जेकर कोनो नहीं है, है ना, भारत सरकार के पेंशन में जेकर गुजारा चलत हे, राशन कार्ड में जेकर खाना चलत हे, ओकर लइका मन कतका कमात धमात हे, त ओकर लइका का करत हे, तेला मत देखा संगवारी होवा। जेन तुहर आरा परोस म अइसना दुखी मिल जाए बबा मन ला, तो ओला अपन ना थोड़ा दुलार के, थोड़ा मया के, थोड़ा बोली के मया दे दे करा। वो सियनहा मन ना, ओकर का जरूरत हे गा? थोड़कन तो खाथे, चिटी कन खाथे अउ छोटकन कपड़ा जुन्ना ल दे देथे, तेने ल पहिने रहिथे। उनका ज्यादा डिमांड नहीं रहे, ज्यादा भारी मांग नहीं रहे। उन ना गुरतुर बोली के हदरत रथे। उहू मन को मोरो कोनो लइका रहतीस, त मोरो लइका मन कुछ बोल देतीस, दू आखर मया के गोठिया लेतीस, ऐसे कहिके ना सब सियनहा बबा मन का हदरत रथे बाबू हुआ। त तुमन का ज्यादा पैसा कौड़ी देहे के, I love you कहे के, गुलदस्ता देहे के, गुलाब फूल देहे के, वो फूल देहे के जरूरत नहीं है। जब कोई मिल जाए अइसनहा, त ओकर ना थोड़ा सा अपन मया के बोली भाखा दे दे करा, थोड़ा गुरतुर बोली कर दे करा। तो ये सब जन जतका हमर सियान बबा है ना, उन बड़ खुश हो जाथे, उन बड़ा दिल से आशीर्वाद देथे गा। तो हमार यही दिवस के बहाना न संगी संगवारी होवा, एक दूसर ला समझे के दिन है। तो मैं उम्मीद करत हूँ कि हमार जतका लइका संगवारी है, ते मन अपन ददा बस के बात नहीं है, जेन भी अपन आस पड़ोस म जेन भी अइसना दुखित हो है, जेकर कोनो नहीं है, ओकरो ख्याल ला करे के दिन है। अउ आजे भर नहीं भाई, ये बात स्मरण करे के दिन है कि हमार ददा मन हमार लंग चाहथे का, बस मया के दू बोली तो चाहथे भाई, दू ठो गुरतुर गोठ गोठिया दे हे, थोड़कन पाँव ला पर ले हे, थोड़कन आशीष कर ले ले हे, थोड़कन हाल चाल पूछ ले हे, अउ थोड़कन ओकरो कहना ला मान ले हे, ओतका म गदगद खुश गा, अउ तोला पूरा भारी आशीर्वाद से भर देथे। तो हमन अइसने अपन परिवार के कुछ सुख दुख ला फिर गोठियाए बर आहूँ। तब तक के लिए जय जय, जय राम, जय जोहार।